ददासिन हूँ धन्यवाद चिआ बेद्दोन कि इन्ना नीम अपन पहचान एन्ने एकजुट मनाय की इन्ना नीम होचकर आंगे एम निमन बहुत बहुत धन्यवाद चिओम। मानिम इन्ना ई राजी पड़हा सरना प्रार्थना सभा और आदिवासी छात्र संघ सिक्का गही ओन्टे पहलू बा की बाचर और एकासे बाचर अन्ने लेखा नलखन इन्ना नंजर और एक चर्चर से ले एंग्है बाबा भाई बहिन बगरो, एन जेते भी इसन पता खेपन ता बरचका एंग्है आयो बाबा भाई बहिनरिन, होरमारिन, एन तहे दिल ती धन्यवाद चिअदन कि इन्ना ई नम्है मझी नू जे सरना आदिवासी धर्म कोड नमा गे जे ख़क्खरकी रई कि ओन्टा ओन्टा आयो गर गही, ओन्टा ओन्टा बाबा गर गही, ओन्टा ओन्टा भइयोरिन, ओन्टा ओन्टा बहिनर गही, इन्ना शक्ति गही पहचान हिको। इन्ना नाम ओनजुट मंजकत और एका बाकी नम्है भइयो बगर आंदोलन नना गे, चाहे बिनती प्रार्थना गे, चाहे सभा सम्मेलन गे, मीटिया और नाम पद्दा पद्दा नू जागरूक मंजकत और इन्ना अपन धर्म करम गही पहचान होआ गे इन्ना नाम जुट मना की नाम जे नम्है अन्य कोलम रहचा जनगणना प्रपत्र नू अइय्या नाम सरना लिखचकत अदी खातिर, अदी चलते नाम इन्ना गे, नमा गे इन्ना सरना धर्म कोड ख़क्खरकी रई। से ले एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, नीम बहुत धन्यवाद गही पात्र रअदर। अक्कुन नम्है मझी नू जो अन्य कोलम रहचा, आ कोलम हूँ मल्ला। से ले नमा गे और ओन्टा लड़ाई लड़ना रई। अक्कुन नाम ओन सीढ़ी अरगदत, अक्कुन दूसरा सीढ़ी अरगा गे बाकी रई। नमा गे ई राज्य सरकार, नमा गे स्टेटिंग पारित नंजस, स्वीकृति चिच्चस कि नाम सरना कोड निमा गे चिच्चकम, लेकिन नमा गे केंद्र ती लड़ाई लड़ना रई और सरना कोड होना रई। से ले एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, नाम अरखी झरा कमे ननोत, पैसन बछाबओत, अहड़ा इंजन कमे ननोत, पैसन बछाबओत, अमड़ी मंडी ओनोत और पैसन बछाबओत। और एका बाकी नमा गे जब दिल्ली काला गे रैली जब अगर मेख़ोत, पैसा नाम बछाबात करोत, आ पैसा तुरु अगर निम्है घाघरा प्रखंड ती नेखय नामे पिंजो जोर, ईर ही अगुवाई नू दिल्ली काना रई, तो आ बाकी नमा गे ओन्टा ओन्टा रुपया, 2 रुपया चिआ की सहयोग ननर की, इस्ता घाघरा प्रखंड की जे पदाधिकारी भइयो बगर रअनर, प्रार्थना सभा, आदिवासी छात्र संघ ता भइयो बगर आरिन सहयोग नन्ना रई और दिल्ली तइना रई। से ले नमा गे नाम एन्ने मिलजुल के रओत, शक्ति नू ताकत रई। आगे ई शक्ति नाम कभी मल एसरोत। अब दव में तुम एन्ने मोख़ोत और भइयो बगर एका बाकी निमन इस एन्ने मेख़ोत जुलूस नू, चाहे लड़ाई हो या झगड़ा हो या हक हो या अधिकार हो, की कत्था मनो। अब आगे होरमा गे नमा गे करना रई और नम्है झारखंड सरकार, जे जेएमएम गही सरकार रई, नम्है माननीय मुख्यमंत्री हेमंत सोरेन, आसिन हूँ नाम बहुत बहुत धन्यवाद चिओत कि घाघरा प्रखंड तरते की और नम्है मझी नू जे अक्कुन राज्यपाल रई, आदरणीय नम्है हन्नी द्रौपदी मुर्मू, अदिन हूँ नाम धन्यवाद चिओत। और विधानसभा नू जितने भी नम्है विधायक रअनर, सांसद रअनर, होरमर गही सहमति ती पास मंजा, आंगे होरमारिन नाम अक्कुन धन्यवाद चिओत। आरिन हूँ पक्ष हो या विपक्ष हो, नमा गे अक्कुन आर पहचान चिच्चा, झारखंड नू नम्है अक्कुन पहचान मंजा केरा, अक्कुन केंद्र ती नमा गे पहचान होना रई, से ले एम बबू तक हमार बाटे हुए, एन्ने कत्था इसन नू मुंजोम और निमन नेवतोम हूँ, नाम हूँ एन्ने लेखा नेला लोहरदगा जिला नू विजय जुलूस ओथरा लक्कदम, तो निमन ती रिक्वेस्ट रई कि नीम हूँ एम्है लोहरदगा जिला नू बरा और एन्ने शोभा नू बढ़ाबआ चा, तो एम्है लोहरदगा वासी निम्है आभार करो, तो लगे और निमन होरमारिन जय धर्म। बहुत दव कत्था तिंगे।